नमस्कार, प्रणाम भोजपुरिया समाज। हम महेश तिवारी आप सबके स्वागत कर रहल बानी खबरें भोजपुरी में। द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के धमाका जारी बा। जी, पावर स्टार पवन सिंह जी एगो बहुत ही ज़बरदस्त एल्बम लेके आ रहल बानी टिप्स फिल्म के भोजपुरी चैनल से, जौना के नाम हो तुमसा कोई प्यारा। जी, एगो गाना ही रहे, तुमसा कोई प्यारा कोई हसीन नहीं है, तुम जान हो मेरी तुझे मालूम नहीं है। वही गाना के भोजपुरी वर्जन पावर स्टार पवन सिंह जी के आवाज़ में हमनी के सुने के मिली, और वो वीडियो के साथ बहुत जल्द वो गाना के वीडियो रिलीज हुई। वो गाना रिकॉर्डिंग हो चुकल बा, वो गाना के वीडियो भी तैयार हो चुकल बा। अब वीडियो एकदम ज़बरदस्त तरीका के बढ़ुए, एकदम ऊपर वाला जौन लेवल बढ़ुए ओह लेवल के बढ़ुए। काहे कि पावर स्टार पवन सिंह जी जौन गाना में काम लगाइला, वो गाना के पूरा एकदम बारीकी से शूटिंग से लेके वो गाना के लिरिक्स तक, म्यूजिक, सारा चीज़, एडिटिंग, माने टोटल एल्बम के जितना भी काम रहेला सब वहाँ के अपना आँखी से, अपना नज़र के सोझा सारा चीज़ क्रिएट करीला और कराइला। पूरा टीम वर्क होला वो गाना पे, तब जाके हमनी के सुने के मिलेला। वो गाना के बहुत ज़्यादा सही तरीका से जांचल परखल जाला, बहुत चीज़ मिला के एक बाद वो गाना के बनावल जाला। तब पावर स्टार पवन सिंह जी के धमाका, तब पवन सिंह जी के चारू बगल असही पताखा नइखे लहरत। ओकरा खातिर बहुत ज़्यादा दिन रात मेहनत होला। वही मेहनत के बदौलत एगो गाना आ रहल बा तुमसा कोई हसीन। वो गाना के रउआ लोग प्यार दुलार दी और अपन आशीर्वाद दी। बहुत जल्दी वो गाना रिलीज हुई। तब तक मिलल जी अगला वीडियो में। तब तक खातिर जय मां विंध्यवासिनी।